हम तो भाई बोलां तो मरगे, ना बोलां तो मरगे, ठीक है। बूढ़े भी उसमें जाके 100-100 के नोट, 50-50 के नोट, ठीक है। भाई साहब, एड़े को रुपये न्यू फेर के देवें। हाँ, हाँ, बिल्कुल। ठीक, कल ना कोई म्हारा के कनपटी पे बंदूक ले दे, पाँच चार बदमाशां ने भेज दे भाई। हाँ। भाई उठाओ इनको, इनकी के हिम्मत होगी। हाँ। मैं न्यू मानूं भाई, हाथ जुड़वा लो, क्यों भसड़ फैला रहे हो? तमने भाई नहीं पसंद तो अनफॉलो करो। हाँ। ये एलईडी का जमाना, अगर आपां ब्लैक एंड व्हाइट टीवी बेचने शुरू कर दें तो कोई कोनी लेवै। कोई कोनी लेवै। ठीक है, न्यू तो किसान आंदोलन में भी बलात्कार के केस लग गए थे। बिल्कुल। आपने याद है? हाँ, बिल्कुल याद है। तो एक भाई न्यू भी कह रहा है, न्यू के कलाकार के हैं, न्यू कहें 16-16 साल की छोरियां गेल्यां गलत काम करे। हाँ, अपना वीडियो देखी भी थी। ठीक है, और मैं, मतलब, मैं न्यू सोचूंगा कि चलो भाई, अगर अपना भाईचारा है तो पानी आ जाना चाहिए। मेरे हिसाब से पानी आ जाएगा, फिर भाईचारा तो आ जाएगा। भाईचारा तो, हाँ, हाँ। तो आप श्री बराड़ वाला गाना का मतलब काढ के देख लो फिर। बिल्कुल, बिल्कुल। हैं? भाई साहब, मैं बता देता हूँ, हिट करने वाले भी आप लोग हो। तो मतलब तो न्यू पूरा 100% न्यू मानना अपना हक बना है। एक तो यो है कोनी समझ में आ रहा पब्लिक का भी लगा। देखो। मुद्दा भटका दिया और इस पे पीसे लेगे सरकार पे मुद्दा भटकाण के। वो नहीं क्या करते, एक में सारे लपेट दे है। स्वैग मीडिया देखण वाले सारे दर्शकां ने अजय गिल कुराड़ की ओर तै राम राम। आज आपकी मुलाकात करावांगे एक हरियाणा का ऐसा कलाकार जो कई दिनां तै बहुत ज्यादा उदास है, जो न्यू कह रहा कि भाई भीतरला रोवै अर पैट पैट का हुआ, तो भाई भीतरला रोण लग रहा है। आज आपकी मुलाकात करावांगे भाई केपी कुंडू साथ। राम राम भाई जी। स्वैग मीडिया देखण वाले सारे भाइयां ने राम राम। बड़ा बड़ा धन्यवाद भाई का, जो आज किनाला गाम में प्रवेश करया। हाँ, बड़ा बड़ा धन्यवाद भाई। तो देखा हाँ भाई, यो आपकी पोस्ट देखूं मैं इंस्टाग्राम पे, क्यों मैं फॉलो भी करण लग रहा हूँ आपने, और शुरू तै अपने विचार भी मिलते आए हैं। हाँ, तो आप देखा उदास क्यां तै हो रहे हो? भाई उदास तो कोई घणा खास रीजन भी कोनी, बस या किमे न किमे मुद्दा उठदा जावे है। हाँ। और फिर कलाकारां ने गाली देंदे रहे हैं। अच्छा। कि ये तो ठठेरे हैं, ये तो भड़वे हैं, हाँ। भांड हैं। हाँ। तो बस उस करके मैं यार देख, अपने भाई हैं ये भी हरियाणा के भी जो गाली देने लग रहे हैं। अच्छा। तो मेरे हिसाब से ये गलत है, न्यू नहीं देनी चाहिए किसी ने भी, क्योंकि वो नहीं क्या करते, एक में सारे लपेट दे है। हाँ, हाँ। एक आदमी की गलती हो यार, सारे ने क्यों खामखाई घसीटना नहीं चाहिए, नहीं, वो तो गलत है। गलत है। हाँ जी भाई। वो गाना भी होगा जो भाई, पीतल का हुक्का ले रे, दो कुर्ता वाले हरियाणा, भाई यार हरियाणा तो न्यू बेरा पट गया। अरे गैल वाले भी इसका मतलब हरियाणा तो है ये। बिल्कुल, अपने भाई हैं ये भी। अच्छा। चलो कोई बात कोनी, अपने अपने अलग विचार है, विचार रखण की अनुमति सब ने है। ठीक है, आजाद अभिव्यक्ति की आजादी सबको है। हाँ। अपने अपने विचार रख सके है। किसी का गाना पसंद नहीं आया, उसका एक ऑप्शन भी होया करे डिसलाइक का, डिसलाइक का। एक अनफॉलो का ऑप्शन भी होया करे। हाँ, ठीक है। लेकिन मेरे हिसाब से अगर आप सही हो, हाँ। तो फिर आप माँ बहना की गाल नहीं देनी चाहिए आपने। अच्छा। जी भाई। तो ठीक है भाई, जिस तरह आपने जदे अग्निपथ पे गाना बनाया है, जद मतलब कि विवाद पूरा उठ लिया, पहले क्या नहीं? ना, गाना, मेरी बात सुन, विवाद वाली कोई घणी बड़ी बात कोनी थी, सिर्फ गाना मेरे पे पहला के भी लिखे पड़े थे, किसान आंदोलन चल्या जब के भी। ठीक है, फौजियां ऊपर पहले भी मेरा एक गाना आया था शहीद 4 साल पहले। हाँ। ठीक है, क्योंकि ये भी अपने भाई हैं जो बॉर्डर पर जावें, अपने बरगे आम घरां तै, आम गलियां तै, आम नुक्कड़ां पर ताश खेले होड़े बालक, हाँ। आम ग्राउंडां में अपने जिस तरह रेस मारे बेचारे, डंड पहले सवेरे उठ के 4-4 बजे जा ले हैं, पगडंडियां पर दौड़ मारनी शुरू करे हैं। तो ये अपने काके ताऊआं इस रेट हैं, इन खातर नहीं बोलांगे तो फिर कद चुप बैठे, फायदा तो कोनी किसी चीज का, हैं? तो देखा भाई, यो पब्लिक में बात उठ रही है कि कलाकारां ने गाने, जो सही गाना काढे नहीं आपने, मतलब एसवाईएल वाला कि मुद्दा भटका दिया और इस पे पीसे लेगे सरकार पे मुद्दा भटकाण के। भाई, अगर सरकार के इतने बड़े चमचे होंदे, अगर सरकार पे पीसे लिए होंदे, हाँ। तो फिर सरकार के ऊपर अग्निवीर गाना आया कल म्हारे, हाँ। वो भी नहीं काढां थे फिर। बिल्कुल आया भाई। हाँ जी भाई, ये तो कहने की बात हो है। विचार है भाई लोगां के, तेरे मेरे बरगे भाइयां के। कोई गाली देंदा रहो है, कोई किमे कहंदा रहो, कोई किमे, सब तो एक एक आदमी तो जाके सफाई तो दे ही कोन जावे। हाँ, ठीक है। ठीक है। और रही बात, हमने कोई न्यू भी नहीं, कोई सिद्धू मूसेवाला भाई का विरोध है। मेरी आप पोस्ट ठा के देख लो फेसबुक पे, हाँ। इंस्टाग्राम पे, हाँ। ठीक है। मेरी कम से कम भी ज़्यादा नहीं कहंदा तो सात आठ रील मैंने लगातार, उसके बाद में इतनी भावना जुड़ गई। पहले भी थी, मतलब पहले भी मैं गाने सुना करदा, ठीक है। सबसे पहले तो मैं बब्बू मान का फैन होया करदा भाई। आज भी गाने सुनूं मान साहब के, ऐसी बात नहीं कि उससे भी कोई नफरत है। आप इन चीज़ां में को ला करदे कि भाई मूसा वाला भाई की उसकी लड़ाई मैच गई, तो इस कारण उसकी ना, वो भी एक अच्छा आर्टिस्ट है। और सिद्धू मूसेवाला भाई के जब गाने सुने तो उससे भी लगाव हो गया कि भाई अच्छी कलम है भाई की। हाँ, तो इसका भी ज़रूरी नहीं है भाई कि मतलब भाई सारी चीज़ां में वो भाई सही हो और आपां गलत हो। इसका मतलब तो यो हो गया भाई, जो अपना सुथरा हो, अपना थप्पड़ मार सके है या अपना गाल दे सके है। ठीक है बात। हैं? तो थोड़ा ना सिद्धू मूसेवाला भाई का विरोध था, क्योंकि वो तो इस दुनिया में है ही नहीं। हाँ। जो गाना काढ़ा था, उसका विरोध था, जो उस गाने के नीचे जो 40 मिलियन लोग जो ये कर रहे हैं, सिरा कित्ता भाई जी, फलान कित्ता, वो तो देख पंजाब भी अपना भाई है, हाँ। आंदोलन में भी मिले थे, भाईचारा बढ़िया होया। ठीक है बात। पंजाब के दोस्त बहुत हमने जाने भी हैं बढ़िया, हम भी आंदे जांदे रहा, चंडीगढ़, मोहाली, खन्ना, ठीक। जांदे रहां, तेजी संधू भाई और ने म्हारा गाना करया है। बिल्कुल। इस प्रकार का कोई वो नहीं था। जब बात एक प्रदेश की आवे है, हाँ। ठीक है, तो कलाकार एक लाइफ इसी हो है, बोलेगा तो मरेगा, नहीं बोल्या तो मरया। जब यू गाना आया, इसके बाद में मुद्दा उठ्या, तो मेरी पोस्टां नीचे, मतलब, माँ बहना की, एक कर दी। तामे गाना क्यों कोनी काढ दे बराबर में? हाँ। क्यों नहीं गाना काढ रहे तामे? हाँ, हाँ। तामे दब गए, तामे मर गए, हाँ। जमीर बिक गया, हाँ। ये फिलहाल कहाँ खातर आवाज नहीं ठांदे। हाँ। फिर वो गाना, चलो ना, बिंटू भाई ने तो गाया कोनी, वो न्यू है, वो मासूम भाई ने गा रखा है गाना। हाँ। ठीक है, उसकी मैंने पोस्ट गेर दी। ठीक है बात। तो उसे पोस्ट पे फिर उल्टी गाली आण लगी। अच्छा। कि गाना क्यां तै काढ्या? हाँ। नहीं करना चाहिए था। हाँ। मुद्दे को भड़काने की कोशिश कर रहे हो। सिद्धू मूसेवाला भाई के तुम बराबर भी नहीं हो। भाई, वो तो म्हारे तै तो बहुत बड़ा आर्टिस्ट था। हाँ, ठीक है बात। क्योंकि बहुत ज़्यादा ठाडे लेवल की फैन फॉलोइंग थी उसकी। हाँ। म्हारी तो के, म्हारे तो 80-85 हज़ार, 1-2 लाख सब्सक्राइबर हैं। हाँ, ठीक है। कोई घणी बड़ी बात कोनी। ठीक है, लेकिन वो उसने अपना इंडिया का नाम ऊपर जाकर रोशन करया था। हाँ। बिलबोर्ड में आज तक हरियाणा का या एशिया का कोई भी आर्टिस्ट नहीं था। हाँ, ठीक है। तो उस भाई ने सैल्यूट है, मतलब, उड़ै तक अपने इंडिया का नाम ने ले गया। हाँ। लेकिन जो चीज़, मतलब, एक चीज़ वो पाछे जांदा छोड़ गया भाई, चलो उसके माँ बाप ने वो गाना करया या उसकी टीम वाला ने रिलीज करवाया, मेरे हिसाब से वो रिलीज भी नहीं करना चाहिए था। चलो कर भी दी यार, कई भाई न्यू कहे चलो सही भी था भाई। ठीक है। ठीक है। तो अगर वो एक ऐसे गाना के तौर पर उसने ले तो फिर इसने भी एक गाना के तौर पर ले लो। गाना तौर पर। यो भी एक गाना था और कलाकार कौन से बेचारे कसी ठा के बिक गए उड़ै। अच्छा। ना तलवार लेके गए। तो मतलब साफ साफ तो न्यू भी कहने लग रहा कि हमने कोई रुपया नहीं मिला उस गाना का। बिल्कुल भाई, 1 रुपया नहीं कमाया। अच्छा। हाँ। पब्लिक सुन लो ध्यान तै, 1 भी रुपया नहीं मिला सवाई वाला गाना का। भाई साहब, कलम की कसम है, जिसने जामे उसकी कसम है। अच्छा। जे एक भी रुपया लिया हो, हाँ। भाई, नून की तरियां गल जा। ना किसी राजनीतिक दबाव और रही बात, हाँ। कई भाई अग्निवीर के कमेंट लग रहे थे, करण गाना कोनी करदा, गाना कोनी करदा। वो मैंने परसों गाना भी कर दिया, लोगां ने जिसे भी थे, मतलब, प्यार भी दे रहे हैं। लेकिन आपने देखा होगा, 2.5 लाख व्यूज होए हैं। स्पेशल घर तक जाएगा भाई, पीसे दे के म्यूजिक भी करवाया उसका, 30-35 हज़ार रुपये लगे। हाँ। मेंटेनेंस का भी खर्चा होया है, एडिटिंग का भी खर्चा होया है, लिरिकल वीडियो बनवाई जो, पोस्टरां का भी खर्चा होया है। ठीक है, हमने भी बेरा है कि कितनी कमाई करवा के जाओ। आपने पता है, 2-2.5 लाख व्यूज पे, 3 लाख व्यूज पे के कुछ मिला है, हैं? 2-3 हज़ार रुपये आए होंगे, हैं? तो हम तो भाई कलाकार ही चीज़ होगी, चाहे किसी का कटड़ा खुला रहा हो, न्यू कहेंगे बोल्या कोनी। यो भी एक मुद्दा है। हाँ। बोल्या कोनी, मतलब, अंडोला बना दिया यार। अंडोला। ठीक है। ठीक है भाई। कलाकार यार एक मनोरंजन करने की चीज़ है, आप उसने अपनी पर्सनल लाइफ में क्यों ले हो? भले इनकी बदमाशी के गाने काढ दिए, न्यू कर दिया। एक बात बताओ भाई, पंजाब में जितने भी आर्टिस्ट होए, क्या उन्होंने बदमाशी के गाने नहीं काढे हैं? ठीक है बात है। या एक अपने अपने वाले ने काढे हैं। हाँ, उनती गलत मानूं मैं, जो भाई नंगा नाच के गाने काढे हैं, मतलब, आया करने भोंक में भी लिखते हैं सलवार सूट के बारे में, क्योंकि हमने तो आज तक भाई इतने दिन हो गए लिखा नहीं। अच्छा। और रही बात, फिर कुछ भाई उनका विरोध भी कर रहे हैं कि इस तरिया के गाने काढे है। भाई साहब, मैं बता देता हूँ, हिट करने वाले भी आप लोग हो। हाँ, हाँ। मेरा गाना आया था बंटवारा, बंटवारा। एक घर की स्टोरी दिखा रखी किस प्रकार, ठीक है, हाँ, हाँ। चीन की दीवार तै भी ऊंची लागे से खड़ी, घर के बिचाले जो दीवार लोगो रे। मेरा गाना आया बैठा बळद कदे लात मार के ठाया नहीं करदे। ठीक है, हाँ। वो गाना ऊं देखा जाओ तो जिस प्रकार लोग सराह रहे हैं, उस हिसाब से 100 मिलियन होना चाहिए। फिर क्यों वो 5-7 मिलियन पै अटक गया? हाँ। हैं? मेरी कितनी पोइम है भाई, वो घर घर नहीं जड़ा मां नहीं हो। मां नहीं हो, बिल्कुल, पूरी बहुत फेमस। वो पहलवान के पहलवान जिसके धोरै कोई दां नहीं हो, हैं? वो पेड़ भी के पेड़ जिसकी कोई छां नहीं हो। बहुत से ऐसे गाने हैं। दूध लेके दूधिये ड्राम भर गए, हाँ। दारू पे डिपेंड सारा यूथ रह गया, हाँ, हाँ। उसके ऊपर भी लिख रखा है। चढ़ते ना करे से सलाम दुनिया, हाँ। हरियाणवी हाँ दब्या कोनी करदे, हाँ, हाँ। देसी हाँ जी देसी हाँ जी, इसमें लुकोणा के, खून में गद्दारी नहीं से, हैं? देखी मैंने 300 की दिहाड़ी करके, हाँ, हाँ। वो भी एक गाना था। इब अग्निवीरां के ऊपर गाना है, हैं? मैं कहने का स्पष्ट मतलब ये है, मैं किसी को गलत नहीं बता रहा भाई साहब, आपके अपने विचार हैं, ठीक है, और भगवान करे तो हमने भी हंसदे फंसदे रखो जो मुझसे गाल दे रहे थे, क्योंकि विचार हैं थारे, थारे बारे में माड़ा बुरा भला मैं भी नहीं सोच सकता कुछ भी, ठीक है। लेकिन गाली गलौच जब देना चाहिए कि जब आप अच्छी चीज़ का सपोर्ट मानते हो, ठीक है। ठीक है। मैंने तो देखा नहीं बंटवारा गाना पर हरियाणा का इसका कोई भी भाई लाइव आया हो इस मामले में कि भाई एक अच्छी चीज़ थी ऊपर, उन चीज़ां तो दैब देख ले, यो के है रंडी रोना करेगा। हाँ। उन रंडी रोना मानना तो फिर कलाकार के करेंगे? ठीक है बात है। दाल रोटी परिवार पेट सबका लग रहे हैं। ठीक है बात है। कुछ ना कुछ कमाण खातर कुछ ना कुछ हल्ला करना पड़ेगा। हाँ, हाँ। इब न्यू भी नहीं भाई, बेचारे कई तो 35-35, 40-40 साल के हो रहे हैं, कई भाई जो ये बालक आए हैं लाइन में, उनने कोई रेस भी नहीं मारी, कोई तैयारी भी नहीं करी। शुरू तो अपने इस लाइन का सपना था कि भाई हम गाने लिखांगे या कुछ और करांगे, वही इस लाइन में आए हैं, ठीक है। तो यो तो एक इनका हिल्ला हो गया। जुकर फौजी आदमी फौज में जावे है, पुलिस आला भाई अपने ड्यूटी ते कमावे है, कोई और शीशियां की दुकान कर रहा है, कोई किसी का गाड़ियां का काम है वर्कर का, कोई तेली है बेचारा, कोई धोबी है, सबके अपने अपने व्यवसाय हैं, नू भी इनका एक व्यवसाय है, लेकिन फिर भी अकेले कलाकारों को गालियाँ क्यों? ठीक है। क्या और एक कलाकारां ने छोड़ के और देश में गलत काम होंदे नहीं? ओ हाँ, बिल्कुल। हैं? हाँ भाई। जितने होटलां में आईडी जमा हुआ है, हाँ, हाँ, हाँ। ये क्या वहाँ पे हर कलाकार जाता है? नहीं। हैं? कलाकार तो नहीं। क्या वहाँ पे कलाकार ही जाता, उनके लिए बनाए गए हैं? ठीक है बात। हैं? सुन लो ध्यान तै। लोग तो सारे जावे हैं। हाँ, हाँ। सारा तो आपने बेरा है। और गलत काम भी किसे बस स्टैंड पर देख लो, रोले रपदे, किसे कॉलेज में देख लो, रोले रपदे। ठीक है बात। लेकिन मैं अपने यूथ ते एक के गुजारिश करूंगा भाई, लड़ाई झगड़ा में किमे कोनी धरया, हाँ। बैर विरोध में किमे कोनी धरया। हाँ। और या सोशल मीडिया की जितनी भी भसड़ है नी, चाहे उसमें मैं भी आ जाऊं भाई, हाँ। इस भसड़ तै दूर रहो, अपनी पढ़ाई पे फोकस करो, अपने काम पे फोकस करो। जिंदगी के चार दिन है भाई, बैर विरोध में कुछ नहीं धरया। हाँ। के लेके जाना है? दो सबसे बड़े सत्य हैं। एक तो यो सत्य है कि सब ने मरना है, हाँ, हाँ। एक यो सत्य है कि गैल कुछ नहीं जाना। गैल कुछ नहीं। और यो तो ईब इतनी मारकाट हो रही है जब कुछ गैल नहीं जाना। हाँ। अगर नू देख गैल जाना होंदा तो सूटकेस ले गए, हाँ। तो के होना था? के होना था, ठीक है बात। तो भाई आपां ने तो देख कान्ना का हाथ ले लिया। दूसरे बल कमेंट आए गालियां के, हाँ। तो वो गाना काढ दिया। हाँ। फिर उसके बल आए, आज के दिन में कलाकार बनना यानी अपनी माँ बहन को सार्वजनिक कर देना है। सार्वजनिक कर देना। ठीक है। ठीक है। और आज तो पाछे भाई हमने तो हाथ ले लिया, देख म्हारे पर तो अपनी माँ बेबे कमेंटां में करवाई कोनी जांदी भाई। ठीक है बात। ठीक है भाई। आज पाछे यो आखिरी था, इसके पाछे किसी मुद्दे में बोलने का कोई फायदा नहीं। अच्छा। क्योंकि भाई म्हामने के है, म्हामे कलाकारी छोड़ के ट्रक चला लें, विदेशां में बिक जाएंगे। हाँ। ठीक है। नहीं अपना भाई जिसे भी भाई सुनने वाले हों तो दाल रोटी चल जाएगी, हैं? नहीं अपना खेती कर लें भाई, खेती कर लें, हैं? लेकिन ना तो गलत का साथ देंदे, हाँ। और आप नू कहो कि इस चीज़ का या चीज़ गलत थी, उसका विरोध करो। भाई विरोध भी जब ये करां जब कुछ न कुछ सिस्टम ठीक हो। गाली देने वाले वाए बात सब 5000 उस पर गाल आ जे हैं भाई जी, सही खातर कर द्यां, गलत खातर कर द्यां, 5000 उस पर आ जे हैं। ठीक है। तो हमने तो गाली ही मिलनी है भाई, हैं? तो एक गाना था भी तेरा, हरियाणवी हाँ दबे कोनी करदे। हाँ जी भाई। शुरू में तो आपने पोस्ट कर दी, हाँ जी। और फिर वो पोस्ट डिलीट भी कर दी। बहुत सारे कलाकार न्यू कह रहे हैं, गाना लिखने वाला दब गया। भाई, बेरा के चक्कर था। हाँ। सच्चाई बताऊंगा आपने, मैंने पोस्ट कर दी। हाँ। और मैं भाई माँ की कसम खा के कहूँ, हाँ। ठीक है, वह पोस्ट मैंने और वो गाना मैंने जब करया, भाई मुद्दा है, एक प्रदेश का मुद्दा है, ठीक है। कईयां के कमेंट आए, कम से कम भी 1500 कमेंट आए, ठीक है, फेसबुक के उसके मिला गए। ईब जमीर बिक गया, हाँ। ईब कड़े मर गया, हाँ। ईब कड़े गई तेरी कलम, हाँ। फलाना ढिकड़ा, टोंट सी मारी। हाँ, टोंट मारी। उसमें कुछ गालियां भी थी, बोले इनकी माँ न्यू होवे है, इनकी तो बेबे रंडी होवे इस टाइम पर, हाँ। फलाना ढिकड़ा, गाली मिली। गाली मिली। पछाड़ी में करड़ा दिल करके मखा चल लिखे दिया यार किमे न किमे, जिसा भी है। हम बहुत बड़े वो तो नहीं हाँ कि बस जमा ठाडी फैन फॉलोइंग है, जो लिख दिया वही पार जाओगा। हाँ, ठीक है। लेकिन एक मजबूरी सी बन गई कि वो कर दिया, वो कर दिया और रिलीज हो गया, उसके पाछे दूसरे बल गाली मिली। हाँ, दूसरा बल। ठीक है, तो भाई घर के न्यू बोले, हाँ। भाई हमने कोनी चाहंदा ऐसा सौदा, ठीक है, पहला भी खेती करया करदे, हाँ। आज भी खेती करा हाँ। हाँ। तो भाई अपना और किमे धंधा देख ले, हाँ। या अपना सभ्य गाने लिख लिख के अपनी दाल रोटी चला ले, क्यों खामखाई इस टंटा में पड़ा है? ठीक है। ये मैं के बताऊँ कि म्हारी एक जिंदगी ऐसी है एक आर्टिस्ट की, किसी ने नू नहीं बेरा कड़ कड़ तै उठ के आए हैं। भाई साहब, 7-7, 8-8 दिन स्टूडियो में भूखे तिसाए पड़े रहंदे, गोज में 1 रुपया भी नहीं होया करदा। हाँ। ट्रांसपोर्ट में जॉब कर करके 6-6 हजार की 3-3 महीना के पीसे जमा करके ना, जब एक गाना रिकॉर्ड करवाया करदे। ठीक है बात है। हम भी थारे बरगे घरां के, हम भी खेती करके गए थे ट्रांसपोर्टां में, हाँ। और जाकर ना ट्रकां में बिल्टी पाड़या करदे। हाँ, हाँ। थोड़ी बहुत फीलिंग थी अपनी, जब गाम और बाहर चले गए भाई, गाम के चौंतरे, नुक्कड़, नौरे, दरवाजे, समलैट, ग्राउंड, बूढ़े ठेरे, यही याद आया करदे। हाँ। जब अपना लिखना शुरू कर दिया, कविता लिखा करदे, कविताओं ने गानों का रूप ले लिया। रूप ले लिया। हैं? तो उस करके इस लाइन में आए थे। ठीक है बात। लोग इसी बात नहीं कि प्यार देने वाले कोनी, प्यार देने वाले भी बहुत हैं, हाँ। खूब। भाई घरां भी आवे हैं लोग बेचारे, सेल्फी भी लेकर जावे हैं म्हारे तै। ठीक है बात। भाई खूब प्यार भी खूब बरसा है। लेकिन मैं न्यू कहूँ, जो चीज़ म्हारी गलत लगे, हाँ। भई या चीज़ तो तने, एड़ा तो तने मतलब जमा ए गलत कर दिया, हाँ। उस चीज़ पे माँ बहन की गाल दो आप। हक उठाना, हक के लिए आवाज़ उठाना, हाँ। उसके ऊपर माँ बहन की गाल देने का कोई हक नहीं। आप डिसलाइक करके चले जा सको। बिल्कुल, बिल्कुल। या आप ये लिख सकते हो, भाई ये गाना पसंद नहीं आया, माफ़ करना, आपको अनफॉलो कर रहे हैं। बिल्कुल। तो मतलब तो न्यू पूरा 100% न्यू मानना अपना हक बना है। एक तो यो है कोनी समझ में आ रहा पब्लिक का भी लगा। देखो, कई भाई कहते हैं, भाई वो भाई के पानी ले रहा था। मैं आज भी कहूँ भाई, मैं खुद उसने फॉलो करूँ हूँ, आज भी मेरी इंस्टा पर जाके देख ले। हाँ। ठीक है, मैंने काफ़ी पोस्ट भी डाल रखी हैं। ठीक है। लेकिन जब ये कमेंट आने शुरू हुए कि एक प्रदेश का मुद्दा है, हाँ। तम गाने क्यों नहीं कर रहे? क्यों नहीं कर रहे? और सच्चाई तो यह भी है कि वो एक प्रदेश का मुद्दा है। हाँ। ठीक है। ठीक है। मानता हूँ मैं कि भाई नू कहे बोल्या कि पंजाब आले भाई आम आदमी पाणी कोनी रोक रहे। तो भाई फिर आम आदमियां ने तो भाई लाइव आके कदे कह्या भी कोनी भाई, भाई इस तरियां, इस तरियां आ जाओ, सलाह करो बैठ के ना, और वो करांगे। अच्छा। वे भी यार कमेंटां में लिख रहे हैं, भाई सही गल कीती वीरे, असी नहीं देवांगे। हाँ, असी नहीं देवांगे। ठीक है, बात सही है। और अगर वो एक सरकारों को जवाब था, भाई उस भाई का, चलो इब तो ऊपर है, अपने बीच में नहीं मरना तो देख सबने, मैं भी जिंदा कोनी रहूंगा। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। आदमी के के जिंदा रहे, थॉट्स जिंदा रहते हैं हमेशा, विचार ही जिंदा रहते हैं। क्यों? सुकरात था, दुनिया फॉलो करया करदी, ठीक है। सुकरात, जब सुकरात को जहर दे के मार दिया गया था, लेकिन सुकरात आज भी जिंदा क्यों है? क्यों? उसके विचार जिंदा हैं। किसी एक शायर ने लिखा था कि उस प्याले में जहर था ही नहीं, अगर जहर होता तो सुकरात मर जाता। इसका मतलब मरे बाद में अगर उस आदमी की बढ़ाई हो रही तो वो जिंदा था। जिंदा है, बिल्कुल, ठीक है। बिल्कुल। लेकिन ये जो गाना था, ये उन विचारों के खिलाफ था जो कमेंटां में आके नू कह रहे हैं, सही गल कीती वीरे। हैं? और रही बात, चलो उस सिद्धू मूसेवाला भाई ने एक साइड रखो, ये गाना उसके लिए था ही नहीं। था ही नहीं। श्री बराड़ का एक गाना था। श्री बराड़ का गाना में एक आखिरी में मैंने लाइन सुनी, "जित्तण लई हरियाणा ना साडा दाਅ ते ला दियो पाणी।" फिर हरियाणा तो भाई है जे फिर या तो कोई बात तुकबंदी है कोनी बनी। तो ठीक है। हैं? या तो कोई तुकबंदी है कोनी बनी फिर। चाहे तो हरियाणा ने भाई मानो तो फिर या लाइन भी नहीं लिखनी थी। और श्री बराड़ तो आज जिंदा है, हमारे बीच में भी हैं। बीच में, हैं? बिल्कुल। अब उस भाई से जवाब ले लो, जो उनसे भाई विरोध कर रहे हैं, भाई हरियाणवी कलाकारां ने गलत गाना करया, उसका मतलब न्यू नहीं, न्यू था। तो आप श्री बराड़ वाला गाना का मतलब काढ के देख लो फिर। बिल्कुल, बिल्कुल। हैं? तो कल ना मैं कह दूंगा, मैंने उस पर वो सुन के गाना करया कोनी, मैंने तो श्री बराड़ वाला का जवाब दिया। हाँ, हाँ, विकास कर, इसमें के हो? वही तो। हकों के लिए आवाज़ उठाना कोई गलत बात नहीं मेरे हिसाब से। आपने गलत लागे तो ठीक है, हम चुप बैठ जाएंगे भाई। ठीक है बात। इतना ही हो सका, हम अपना घरां बैठ जाएंगे। अब अपना खेती कर लेंगे। भाई नहीं है पसंद। देखो भाई, गलत लागा, लेकिन सही भी बहुत सारे लागे, ऐसी बात नहीं। एक बात बताऊं, ये मुद्दा दब गया। एसवाईएल का मुद्दा, चलो, एक दो कलाकार ने उठा दिया, कुछ पब्लिक ने उठा दिया, मुद्दा दब गया, ठीक है। और मैं, मतलब, मैं न्यू सोचूंगा कि चलो भाई, अगर अपना भाईचारा है, तो पानी आ जाना चाहिए। मेरे हिसाब से पानी आ जाएगा, फिर भाईचारा तो आ जाएगा। न्यू नहीं आंदा तो भाईचारा तो आ जाएगा। हैं? तो चलो, इस मुद्दे ने तो छोड़ो और बात करांगे आपां, ये तो सबने बेरा है भाई। और भाई, अगर किसी भाई ने उस गाना तै ठेस पहुंची हो तो भाई गलती सलती माफ़ करियो। और आगे हम नहीं चाहते कि हम किसी मुद्दे में पैर फंसावां, क्योंकि हमारा भी फैमिली, हमारा भी परिवार है। बिल्कुल, हम क्यों फिर किसी तै दुश्मनी मोल लेवां, हम क्यों गाल खावां? बिल्कुल भाई। तो एक भाई न्यू भी कह रहा है, न्यू के कलाकार के हैं, न्यू कहें 16-16 साल की छोरियां गेल गलत काम करे। हाँ, अपना वीडियो देखी भी थी। हाँ जी भाई, देखी थी। हाँ, बिल्कुल। एड़े भी फिर विचारां की बात है कि वो उसके विचार थे। अच्छा। ठीक है। आज तक कोई लड़की आई है स्यामी? ठीक है बात। हैं? अगर इतनी ही लड़कियां का शोषण होया है, तो आनी चाहिए आगे। आनी चाहिए, बिल्कुल आनी चाहिए। म्हारे साथ में न्यू होया, म्हारे साथ में फलाना कलाकार ने न्यू करया। अरे यार, चांस कहीं भी मिल सकता है। हाँ, कहीं भी, बिल्कुल। एक चांस, एक दो चांस कहीं भी मिल सकता है, कोई भी इंडस्ट्री हो। ट्रांसपोर्ट में काम कर दियो, ओड़े भी मिल सका है, कस्टमर केयर में काम कर दियो, ओड़े भी मिल सका है, मीडिया में काम कर दियो, ओड़े भी मिल सका है। न्यू तो किसान आंदोलन में भी बलात्कार के केस लग गए थे। बिल्कुल लग। आपने याद है? हाँ, बिल्कुल याद है भाई। हैं? हाँ। लेकिन मैं तो नहीं मानता कि उन भाइयां ने कोई ऐसा काम करया होगा। ठीक है बात। हैं? हाँ। क्योंकि वो सारे ओड़े थे, खूब बढ़िया सोच के आदमी थे। मैं भाई ओड़े को आसपास में घूम्या करते, एक दो बार देखे भी थे जिन जिन पे केस लग गए। तो ऐसा ये भी विचार थे किसी के, किसी ने भाई झूठ बोल के कोई केस लगा दिया किसी भाई पे, हैं? सारी लाइन भाई साहब, क्योंकि या कलाकार लाइन, या लाइन बदनाम है, बेरा क्यों है? क्योंकि लोग अपने वाले कलाकार हैं, पहला गाने काढ लिया करते, दामन चुंदड़ी, उसमें पूरा पहनावा दिखाया करते। इब थोड़ा जमाना ट्रेंड बदल गया। न्यू कहे छोटे कपड़े, फिर छोटे कपड़े अगर कलाकार पहरे तो फिर हिसार में, जींद में, कैथल में जो शहरां में छोरी पहरे हांडे है या छोरे पे भी, मतलब, इस तरह, वो भी फिर बंद करो। बंद, बिल्कुल भाई। ट्रेंड के हिसाब तै तो सिस्टम चलता होगा। हाँ, हाँ। ये एलईडी का जमाना, अगर आप ब्लैक एंड व्हाइट टीवी बेचने शुरू कर दें तो कोई को लेवा। कोई को लेवा। ठीक है। क्या बात है, उदाहरण देख लेता मैं। भाई साहब, जमाने के साथ में चलना पड़ेगा। एपी राय कोटी का गाना है, जेड़े हिसाब नाल जमाना चलदा है, ओवें चलना पैंदा है। ठीक है। हाँ। जमाने के हिसाब तै गाने, लिरिक्स, हाँ। पहले बादल उठ्या रीस की मेरे सासरे की ओड़, हाँ। लक्ष्मीचंद जी हैं, मुंशीराम जी हैं, मांगेराम जी हैं, दादा मेहर सिंह हैं, इनकी रागणियाँ होया करदी, सांग भरया करदे बूढ़े। म्हारे तो इब भी पाबड़ा गाम में बूढ़े बहुत से हैं, जिनने हमारे बुजुर्ग हैं, जो हमने बैठ के आज भी महफिलां में, खेतां में बैंजो भी बजानी आवे जिनने, हारमोनियम बजानी आवे, देसी ले रहे हैं, वे भी आज भी उनकी रागणी सुना दे हैं। लेकिन न्यू कोनी कहंदे पोते ताम गलत गाओ, क्योंकि हम जब बैठ के उनतै अपने आली स्किल में, अपने आले टेम्पो में, अपने आले ट्रैक पे, अपने आली बीट पे उनती सुनावां है नहीं कि माँ बैठी चूल्हे आगे रोंदी देखी है, छोटी बेबे भूखी मन्ने सौंदी देखी है। भाई साहब, गलत नहीं कह सकते वे। हाँ, बिल्कुल। क्योंकि सारे समझे, यू कोई फारसी भाषा में नहीं है या तेलुगु में नहीं है, या भी एक हरियाणवी लाइन है। ठीक है बात। ठीक है, तो ये सब विचारों की बात है, ऐसा कुछ नहीं है मेरे हिसाब से। रेयर चांस कहीं भी मिल सकता है। ठीक है, बहुत से आर्टिस्ट निकले हैं इस लाइन में तै, बहुत सी लड़कियां कामयाब हो गई हैं जीरो तै उठ के। अपने प्रांजल दहिया देख लो, सोनिका सिंह देख लो, अंजलि देख लो। पर्सनल मैटर किसी के साथ में कुछ भी हो सकता है, इसका मतलब ये नहीं कि वो गिरी हुई है। ठीक है, ठीक है बात है। ये भाई साहब गलत है, मैं न्यू मानूं भाई, हाथ जुड़वा लो, क्यों भसड़ फैला रहे हो? तमने भाई नहीं पसंद तो अनफॉलो करो। अनफॉलो करो। अरे एक बात और देख, बंटवारा गाना 1 मिलियन, हाँ, हाँ। जिसमें सारा सौदा दिखाई दिया। हाँ। जो लाइव है, न्यू कहें भाई संस्कृति बिगड़ गई, हाँ। अच्छे गाने करया करो। बंटवारा गाना 1 मिलियन है। और फिर जो आप भाई कह रहा था कि बोला ओलम पटोला इतना पहुंचा दिया, सॉलिड बॉडी इतना पहुंचा दिया, हाँ। मतलब भाई गाने गलत वो कर दिए इनने, हाँ। तो वो है फिर 400-400 मिलियन क्यों है? क्यों है? ऑडियंस को चेंज होना पड़ेगा। हाँ, ठीक है। ऑडियंस ही देखना चाहती है भाई, बिल्कुल, बिल्कुल। ऐसे गाने। हैं? आज जो गोरा ले भाई, यश वाला कितना टाइम दे रही हो, अग्निपथ 2 लाख पै अटक खड़े हैं। देख ले भाई, यो भी भाई, कई भाई जो कमेंट कर रहे थे, हाँ। भाई अग्निवीरां पे गाने कोनी काढ दे, ठीक है। हाँ। देखा, मन्ने तो वाए बात सै, एक तरफ देखा जाओ तो फैमिली परिवार म्हारा भी है, हाँ। लेकिन सीधे कटाक्ष कर रखे सरकार के ऊपर। बिल्कुल सीधे। जितने भी नेता है सारे घोल रखे हैं इसमें, हाँ, घोल रखे हैं, हाँ। ये कल ना कोई म्हारा है कनपटी पे बंदूक ले दे, पांच चार बदमाशां ने भेज दे भाई। हाँ। भाई उठाओ इनको, इनकी क्या हिम्मत होगी? हाँ। तो क्या फिर म्हारी सपोर्ट में आ जाएगा कोई? नहीं आंदा। कोई कोनी आओ भाई साहब। कोई कोनी आंदा भाई। हमने बेरा है। हाँ, बिल्कुल। ठीक है भाई, ये जो भाई हैं सिर्फ गालियाँ देण आ सकते हैं, हाँ। साथ देने नहीं आ सकते। ठीक है। ठीक है। और एक भाई ने लिख रखी थी, बोल्या, ऐसे गाने करने के लिए जिगरा चाहिए। हाँ, हाँ। ठीक है, तो भाई जिगरा तो जिसा था थारे स्यामी देख लो, तम देख सको भाई। हाँ, हाँ। गाना सुन सको आप केपी कुंडू ऑफिशियल चैनल पे, अग्निपथ एक आवाज़। एक आवाज़। स्टार्टिंग से लेकर आखिर तक जे एक भी पॉइंट का, एक भी फैक्ट का आधार पर बात नहीं करी गई हो। हाँ, हाँ। हालांकि इतना पढ़्या लिखा कोनी मैं। बिल्कुल, बिल्कुल। ठीक है, मन्ने सिर्फ ट्रांसपोर्ट में जाके महाराष्ट्र वाले लोगों ने भी बहुत सीखा, क्योंकि ओड़ै थोड़े बहुत एडवांस हैं लोग, जड़ै मैं रहा करता। हाँ। थोड़े मतलब अपना वाली भसड़ कोनी ओड़ै इतनी, हाँ, ठीक है। थोड़ा बहुत थारे बरगे भाइयां में रह के थोड़ी बहुत इंग्लिश की जानकारी हुई, थोड़े बहुत वर्डां की जानकारी हुई, थोड़ी बहुत किताबें पढ़ी, थोड़े बहुत बढ़िया कवियां में बैठा, हाँ। थोड़े बहुत बढ़िया मतलब जो भी बढ़िया विचारां के बुजुर्ग थे उनमें बैठा। ठीक है बात। और तो जा जाके थोड़ी थोड़ी, थोड़ी थोड़ी नॉलेज इकट्ठी करके ने, हाँ। जब गाने बनावां। बिल्कुल। आप देख सको हरियाणवी हाँ दब्या नहीं करदे में ऊपर तै लेकर नीचे तक एक भी वर्ड गलत नहीं है। देसी, हाँ जी। एक गाना आया था भाई साहब, सब बेरा है, हाँ। कौन कितने के पानी में। बिल्कुल। वो गाना इतना एंड इफेक्ट का गाना बनाया था हमने। हाँ। एक एक चीज, एक एक मुद्दे के ऊपर लाइन कह रखी है। हाँ। हॉस्पिटल में जो काम हुए हैं, हाँ, हाँ। वे जो न्यू कह दे हैं भाई गरीबां ने, हाँ। इलाज कोनी होंदे, हाँ। उस चीज के ऊपर था। फिर वो गाना क्यों 2 मिलियन पे खड़्या है, क्यों नहीं ऑडियंस के पास पहुंचा? क्योंकि ऑडियंस वो सुनना ही नहीं चाहती। चटक मटक सुनना चाहो ऑडियंस। ऑडियंस, चलो, वो भी एक गाने हरियाणा का फोक है। हाँ। मैं भी उनती भी मैं भाइयां ने गलत नहीं कह सकता। और न्यू कहें कि बोल्या भाई, हरियाणा तो पाछे इनका करके रह गया। अगर आप बॉलीवुड के गाने उठाओ, हाँ। काफी काफी मिलियनां में है। बिल्कुल है भाई। वह भी बिल्कुल नंगा नाच दिखा रखा उनमें। हाँ, बिल्कुल। और हमने मन्ने गर्व हो भाई मुकेश जाजी भाई पे, जिसने हरियाणा का उस बंदा का यार परमात्मा ने मतलब टांग खोस ली, पैर खोस लिए। हाँ। लेकिन एक कुर्सी पे बैठणी आदमी, हाँ। हरियाणा का, इंडिया का सबसे फास्ट समय में पहुंचने वाला 1 बिलियन गाना दे रहा हो। बिल्कुल। तो क्यों नहीं हमने हरियाणवी पे गर्व है भाई। बिल्कुल। इसा किमे गलत भी नहीं, 52 गज का दामन पहरे मटक चालूंगी। नॉर्मल सी बात है। बिल्कुल। बादल उठ्या री सकी मेरे सासरे की ओर, या भी नॉर्मल बात है, हैं? भाई साहब, अगर गंदे गानों की बात आओ तो you system इब से नहीं चलता आ रहा। पुराने समय में भी भाई, मैं नाम नहीं लूँगा, चलो वो है ही नहीं इस दुनिया में। ठीक है बात। पुराने गाने आप हरियाणा की रागनी उठा के देख लो, हाँ। स्टेज जो होया करदे, जो मतलब जिसमें लुगाई भी इतना भूंडा भूंडा बोलती पा जाएगी, हाँ। और बूढ़े भी उसमें जाएगा 100-100 के नोट, 50-50 के नोट। बिल्कुल। ठीक है। भाई साहब, एड़े को रुपये न्यू फेर के देवें। हाँ, हाँ, बिल्कुल। ठीक है। फिर वे हमने खराब कर दिया, हम तो इब जामे होंगे यार 20 साल तक। हाँ। वे तो बहुत पुराना चलता आने लग रहा है। बिल्कुल। और म्हारे गाने में मैं गारंटी दूं भाई साहब, एक भी गाना स्टार्टिंग से लेकर उठा के देख ले, बिना फैक्ट पा जाए। ठीक है, या मानूं कि भाई 70-80 मिलियन, 90 मिलियन तो ऊपर जाण कोनी पाए गाने। हाँ। और जो बढ़िया गाने थे, वो 2-2, 3-3 मिलियन पर रुक गए। हाँ। लेकिन इसका मतलब ये तो नहीं कि हमने लिखना नहीं आंदा। बिल्कुल। हैं? इब उन तक एक आवाज होण से न्यू कहें तो पॉपुलैरिटी बाल ने फिर दो फेमस होने का चक्कर में है। भाई, बोल्या, जितने मुंह, हाँ, उतनी बात। उतनी बात। एक बात बताओ आप, मैं पूछना चाहता हूँ ऑडियंस, जितनी पब्लिक अपना जुड़ रही सारे भाइयां तै, हाँ। अगर पॉपुलैरिटी, हाँ। एक बात बता, SYL मुद्दा उठ्या, हाँ। पंजाब सारा का सारा उस गाना के फेवर में, सपोर्ट में उसके में। 70% हरियाणा उस गाना के फेवर में। हरियाणवी कलाकार ने वो गाना करके के पब्लिसिटी मिल जाएगी? उसमें तो बेरा की तरह विरोध होना इस गाना तै। हाँ। पब्लिसिटी तो वो लोग ले रहे हैं जो 5-4 दिन पाछे इन चीज़ां के बारे में कलाकारां के ऊपर लिख के गेड़ा है कि ये भांड है, ये दोगले हैं, मरे हुए आदमी पे फेम ले रहे हैं। देख, वे भी अपने भाई, मैं उनती पर्सनली गलत नहीं कहूँगा, लेकिन प्रोफेशनली उनके पेजां पे देखी मैंने, गलत है भाई। मुद्दे आकां के ऊपर आवाज़ अगर एक उठाना, यो भी, चलो, वो तो है नहीं दुनिया में, ये तो सरकारों को आपां भी कह सकते हैं। हाँ, हाँ, बिल्कुल। ठीक है। कह सकते हैं, हाँ। और अगर आप बोलो कि बीजेपी के लिए बिक गए, तो अग्निपथ गाना में जो फिलहाल की सरकार है, जो केंद्र सरकार है, वा लपेट रखी सारी। बिल्कुल लपेट रखी भाई। छिक्क लपेट रखी भाई। फिर हम कड़े तै बिक गए? हम तो भाई बोलां तो मर गए, ना बोलां तो मर गए। ठीक है। यो सौदा चलदा है। हरियाणा पे कोई दो चार लाइन हो जाए। हरियाणा पे भाई लाइन सुनावांगे भाई ने, ठीक है। हरियाणा पे लाइव सुना दूंगा तने। एक गाना होगा अपना, वो सै हरियाणा। हाँ, बिल्कुल। ठीक है। सुना भाई। ओ बंदे देसी काली खेसी राखे मेसी जित के, बूढ़े थोड़े शुरू तै कलेसी जित के। ओ मर्द हो डरदे नहीं, कर देंगे जज पे भी केस। मतलब हरियाणा का, अपना नॉर्थ इंडिया का आदमी लगा ले, जिसमें आधा पंजाब भी आएगा, पश्चिम यूपी भी आएगी, आधा पंजाब भी आएगा। हो डरदे नहीं, कर देंगे जज पे भी केस, हर कला में सफल मिले वो सै हरियाणा। जित फ्री में अकल मिले वो सै हरियाणा, जित खुशियां के पल मिले वो सै हरियाणा। हाड़ तोड़ खेती होवे बळदां की गैल, सोने बरगी फसल मिले वो सै हरियाणा। जित फ्री में अकल मिले वो सै हरियाणा, जित खुशियां के पल मिले वो सै हरियाणा। हो थोड़ा मीठा बोल द्यां तै हलवाई हो जा खुश। ब्याह में थोड़ा हलवाई ने मीठा बोल दिए, एक नंबर का पकवान बनाओ, और थोड़ा गुस्से में है जी, अपने कढ़ाई फेंक के जांदा रहेगा, चिमटे फेंक के, के भाई पूंजड़ पाड़ लिया उसका, हैं? ओ थोड़ा मीठा बोल द्यां तै हलवाई हो जा खुश, ओ ब्याह वाण्यां में म्हारी काकी ताई हो जा खुश, ओ घणा बड़ा खुशी का बहाना कोन्या चाहिए, देसी जेसीबी की देख के खुदाई हो जा खुश। मतलब अपना गाला में देख दे, जेसीबी लग रही होगी तो भी 100-50 आदमी इकट्ठे हो जाएंगे, बैठे बैठे देखे जाओगे। तो देसिया ने घणा खुशी का बहाना कोन चाहिए, जेसीबी की खुदाई देख के भी खुश हो जाए देसी। तो इस प्रकार का अपना गाना आने लग रहा है एक। बिल्कुल, बिल्कुल। इस कंट्रोवर्सी चल रही भाई, यो गाल देण लग गई पब्लिक। हौसला कितना टूट्या है? हौसला तो भाई न्यू टूट्या है। चलो भाई, उस मुद्दे पर हम गलत थे, कोई बात नहीं। एक जगह पर आपका अधिकार है कि आप गलत कह सकते हो, गालियाँ तब भी नहीं दे सकते किसी को, ठीक है। लेकिन हौसला न्यू टूटा जब न्यू कहा है नहीं कि इनका एक भी गाना सही कोनी, पूरा हरियाणा लपेट दिया। हाँ, बिल्कुल कह रखी भाई। तो फिर मेरा न्यू हो गया, फिर दबिया नहीं करदे गाना भी वर्थ है भाई। देसी हाँ जी भी वर्थ है, सलाम गाना, मोटिवेशनल गाना, आड़ै चढ़ते ने करे है सलाम दुनिया। फिर अग्निवीर गाना भी वर्थ है, हैं? कि म्हारे जो बढ़िया बढ़िया जो हमने लिखे थे, बंटवारा, बैठा बळद कदे लात मार के ठाया नहीं करदे, पक्की फसल के जड़ में बीड़ी लाया नहीं करदे, हैं? अपनी भी तो बाण पड़े सै कॉलेज में, दूसरे की ने देख के फायदा ठाया नहीं करदे। जे पाटी धोती पहरे हांडै बाबू रे, तो फैशन लाण का हक बेटे का बणदा नहीं। जे गाली दे दी कोख तै जामण आली ने, तो वैष्णो देवी जाण का हक बेटे का बणदा नहीं, क्योंकि घरां जे माँ की इज्जत नहीं होगी, फिर पूजे जा बैरली भाई। उसका कोई फायदा नहीं। मानता हूँ मैं, मेरी भी आस्था भगवानों में बहुत आस्था है मेरी, मैं नास्तिक नहीं हूँ। ठीक है बात है। ठीक है, मेरी भी बहुत आस्था है, लेकिन सबसे पहला अपना धर्म और अपना कर्म है कि अपने घर के, अपनी फैमिली, अपने माँ बाप की इज्जत, अपने प्रदेश की इज्जत, अपने गांव गवांड की इज्जत करो। ठीक है बात। जब जाके परमात्मा मिलेगा। फिर ये तो सारे के सारे लपेट दिए नहीं, मतलब कि न्यू कहा कला, भाई साहब, मन्ने खुद मेरा काना तो सुनी है कि कलाकार के न्यू आज वाले तो ठठेरे हैं भाई, सच में न्यू कहा भाई। भाई कह लो, भाई थारा मुंह आज तमने न्यू लागे है भाई, ठीक है, कलाकार बेचारे कोई नॉर्मल घरां तै उठ के आ रहा है, कोई बेचारा अपनी मेहनत तै उठ के आ रहा है, ठीक है भाई। चलो एक आधा होगा जिसका थोड़ा बहुत घर का जुगाड़ होगा, बाबू का जुगाड़ होगा, लेकिन वो भी सदा सदी नहीं चल सकता, उसने भी कमाने पड़ेंगे आगे जाके, हैं? तो न्यू बेरा है कि ये कह नहीं सकते कुछ, ठीक है। इसीलिए मतलब जो भी बंदा हो, वो कलाकारां ने गाल देते हैं। बाकी भाई, मैं तमने गलत नहीं कहंदा, थारे अपने विचार हैं। बिल्कुल। तो जो अपना ले पहला स्टोरी कहानी पढ़ेगा, उस लास्ट में एक संदेश होएगा मोरल, तो के संदेश दोगे भाई? भाई, संदेश यो है, हम तो पहला भी कहा करते, आज भी कहा हाँ, हम भी अपनी मेहनत का करके आड़े लग पहुंचे हैं ना, हमारा कोई इतना बड़ा जुगाड़, देसी अगर है जमा, जिसके ऊपर चौबारा भी कोनी, सच्ची पूछो तो। ठीक है। 1.25 किल्ले का हमारा बाबू जमींदार है, 2 किल्ले चकोता माल बोल दिया आपां, ठेका कह दिया, वा लेके आपां खेती करां 3.5 किल्ल्यां की, ठीक है। बस थोड़ा बहुत न्यू है, महीना दो महीना में एक आधा गाना आ जाए, खर्चा पानी उस तै लिकड़ जे है। अच्छा। और बाकी भाई, अगर माहौल ठीक रहा हरियाणा का, अपना प्रदेश का, तो भाई गाने करते रहांगे अच्छे अच्छे हरियाणा की माटी खातर। नहीं भाई, अपना अगली साल विदेश में जाके ट्रक चलावांगे। ठीक है। विदेश में जाकर ट्रक चलाओगा? हाँ भाई, बिल्कुल। माहौल ठीक रहा तो गाने करांगे, अगर भाई न्यू अच्छे अच्छे गाने भी लपेटे गए उनमें, हाँ, तो फिर भाई वाहे बात सै, क्यों हम अपनी माँ बहन सार्वजनिक करवावांगे, हैं? हाँ, बाकी अपना प्रदेश बहुत बढ़िया है। हाँ। आड़े के लोग, हरियाणा अपनी वेशभूषा तै, हरियाणा अपने अणखपणा तै, हरियाणा अपनी भाषा तै मशहूर है, हरियाणा अपनी संस्कृति तै मशहूर है। बिल्कुल भाई। क्योंकि कई भाई कहते हैं कि भाई हरियाणा में ये बढ़िया काम नहीं रह रहे, न्यू नहीं रह रहे। हाँ। भाई हरियाणा में ठा के देख लो आप, कितने मेडल आने लग रहे हैं। बिल्कुल भाई। छोरे ने तोड़ पाड़ रखे हैं। पहलवान देख लो, कबड्डी में देख लो। हाँ। सिल्लू भाई है, बहू अकबरपुर। बिल्कुल। झोटा हरिंगा है मैदान में खड़्या। हाँ, बिल्कुल भाई। काबू कोनी रहा किसे का, वो भी हरियाणा का है। वो भी हरियाणा का। हैं? बॉर्डरां पर देख लो भाई, हाँ। कितने मतलब हरियाणा, यूपी, सारा नॉर्थ इंडिया पड़्या है। हाँ, बिल्कुल। तो क्यों नहीं करा करा यार, अपना प्रदेश है। ठीक है, अगर अपना प्रदेश का कहाँ के ऊपर बात आनी पड़गी तो यार चल ठीक है, वो है नहीं, इसका मतलब यूं नहीं है कि भाई आपां किसी मुद्दे के ऊपर बातें नहीं करां। ठीक है बात। यार थोड़ा बहुत तो सख्ती दिखानी पड़ेगी, नहीं तो फिर न्यू हो जाएगा भाई हरियाणा सुत्या पड़्या है। हैं? और मैं नहीं कहता आप दोबारा तो इस मुद्दे पर आवाज़ उठाओ, हाँ। और मुद्दे भतेरे हैं जो बहुत सी मतलब इब नहीं पथला चाल पड़े, इस पर देखें कितने आवाज उठेगी। भाई आप भी कह दो कि मैं गाना आया है। हाँ, बिल्कुल। क्योंकि आपने पता है 2-2.5 लाख पे खड़े हैं। बिल्कुल, मैं एसवाईएल वाली वीडियो बना के लिया था, मेरे तक गाल मिलने लग रही थी कि भाई तो ओड़ा कोन जांदा, ओड़ा भी गया भाई हो। अरे भाई ने भी गाल मिला थी जो इनकी अग्निपथ पर गाना भी कर दिया है। केपी कुंडू ऑफिशियल नाम का चैनल है और उस पर यू गाना आ रहा है भाई, देखो सारे, कुल 2-2.5 लाख, बस इतने समर्थन में होगा मैं। तमने ये कानून वापस कराने हैं कि नहीं? उरे तो बेरा लग जा, समर्थन कोनी कर रहे। बिल्कुल भाई। क्यों भाई? कम से कम गाना के नीचे कमेंट करके हौसला बढ़ाओ, एकता बनाओ, क्योंकि एक गाना के ऊपर अगर बड़ी ऑडियंस जुड़ेगी, आपस में उनकी भी बातचीत होगी, सेटिंग होगी, तो बेरा पड़ेगा भाई कितना मतलब पब्लिक में रोष है इस चीज़ के ऊपर। और जो गलत हो रहा है, गलत के ऊपर आवाज़ उठाओ। बिल्कुल भाई। ठीक है, क्योंकि हमने भी बेरा, हम भी एक नॉर्मल देहात से हैं, और जिसको ऊपर बीते वो जाना करे। ठीक है, इब न्यू कहते हैं कि भाई, 4 साल वाली स्कीम सही है। ठीक है, देख मैं तो पूरा पूरा विरोध में हूँ भाई। अच्छा, क्योंकि बेरा क्यों, मेरे भी काके ताऊ हैं, बालक रेस मारा है। हाँ। इब आप उनकी सैलरी देख सको हो, 4 साल में वो रिटायरमेंट आ जाएगी। और कई भाई न्यू कह रहे हैं कि भाई, ठीक है यार, इब तो मिलती भी कोनी नौकरी, फिर इब पाँचा ने मिलो, 25,000 ने मिलेगी। हाँ। एक बात बताऊं भाई साहब, बालक अगर 10 साल रेस मार के फौज में नहीं लग गया नी, हाँ। तो भी संतुष्ट है। हाँ, हाँ। लेकिन अगर रेस मार के फौज में लग के अगर 4 साल पाछे हट गया नी, हाँ, दिल टूटेगा। तो दिल टूटेगा। वो आदमी हथियार भी चलाने सीख जे है, हाँ। सारे काम आ जे है। हाँ। फौजी का माइंड न्यू मान ले समाज तो बहुत अलग हो जे है। अलग हो जाएगा। तो वो अड़ा है कि फिर के करेगा, हाँ। न्यू मानो। ठीक है बात। ठीक है, वो हर मुद्दा में फंसेगा, क्योंकि जो गलत होगा, हाँ। फिर कितने, मतलब, कितना सिस्टम बिगड़ जाएगा। कंट्रोवर्सी ज्यादा हो जाएगी। और एक बात मानो, जो बालक अकेडमिया में पढ़े हैं, भाई साहब, 5-5, 7-7 साल तक रूम भी ले रहे हैं, अकेडमिया का भी खर्चा देवा है, हाँ। पढ़ाइयाँ के भी ले ले, तो फिर रहन सहन का भी हो गया, रोटी पानी का भी हो गया, कपड़े कुपड़ियां का भी हो गया, रहो, क्योंकि कमाई तो किमें होंदी कोनी, घर ते लावा है। हाँ, बिल्कुल भाई। तो न्यू मानो आप 7-8 साल में वो तैयारी करके ना, सारा पढ़ाई पढ़ूई करके ना, भाई साहब, 10-10, 15-15 लाख रुपये तो उनके लग चुके हुए हैं। हाँ, बिल्कुल भाई। और रिटायर पे मिलेगा उनके 11 लाख। 11 लाख, ठीक है बात। तो आप मानो फिर भाई, चलो, कई भाई न्यू कहें स्कीम बढ़िया भाई, थारे अपने विचार हैं, हाँ। ठीक है, हम न्यू तो नहीं कहंदे नहीं भाई, हम किमें नुकसान करांगे। जिन जिन भाइयां ने ट्रेन के बसां का आग लगाई, मन्ने बोल रखी गाना में, वही भी गलत है। देशभक्तां ने देश के लिए प्यार होना चाहिए। प्यार होना चाहिए। अपना देश है भाई, अपनी प्रॉपर्टी है, हाँ। बहुत औखी जुड़ा है। और या सारी चीज़ है नी, आप रोष प्रकट कर दिया, हाँ। या चीज़ सारी अपना मगो लिकड़नी है। भाई, ट्रेन बळगी, बस बळगी, किसी की गाड़ी बळगी, वो अपना मगो लिकड़ेगी कुकर, पेट्रोल महंगा हो जाएगा, तेल महंगा हो जाएगा, ठीक है, छोटे छोटी चीज ले ले भाई, खाद्य पदार्थ महंगे हो जाएंगे, हाँ, बिल्कुल हो जाएंगे। वह महंगाई की मार तो जूझेगा कौन? आम आदमी। आम आदमी। जो आदमी मनरेगा में जाके 230 रुपये रोज के कमा हो, वो आदमी जूझेगा उस चीज ते। हाँ। हैं? तो भाई शांतिपूर्वक कोई भी आप विरोध करो, मतलब अपना हक है भाई गलत के ऊपर आवाज उठाना, लेकिन शांतिपूर्वक, बिल्कुल। शांतिपूर्वक तरीका तै। किसान आंदोलन भी शांतिपूर्वक होया था। हाँ, हाँ, बिल्कुल। और शांतिपूर्वक होया जब जीते आपां। जब जीते भाई। ठीक है, ये किसी भी चीज का हल नहीं है भाई, आपां जो कर रहे हैं, लेकिन मैं न्यू भी नहीं कहंदा कि सारे भाइयां ने करया होगा। कुछ एक भाई बीच में भी आ जाए हैं इस तरह का माहौल क्रिएट करने वाले। हाँ। ठीक है, तो मेरे हिसाब से सरकार ने सुन लेनी चाहिए भाइयां की। ठीक है बात। हाँ जी। तो भाई। भाई साहब, बहुत बहुत धन्यवाद भाई का। भाई राम राम और बड़ा बड़ा धन्यवाद आपका भी कि इस मुद्दे पर आप आए और रूबरू करवाया, लोगों ने पता चल्या। हाँ, बिल्कुल। ठीक है, राम राम भाई। तो भाई, वीडियो किसी लागी, कमेंट में अपने विचार बता दियो। राम राम सारे ने, जय जवान, जय किसान।